नमस्कार, हुआ देख रहा बनी भोजपुरिया दस्तक। आज शुक्रवार के दिन एगो परिवार पर बहुत बड़ा कहर बन के टूट गईल बा, जब एक ही पिता के एगो बेटा और एगो बेटी पुराना शौचालय के टंकी में डूबे से मौत हो गई। पूरा एकदम दर्दनाक हादसा बा। पूरा खबर देखी विस्तार से। कुमार सिंह कुशवाहा अभियंता फोरम के आजीवन सदस्य, साथ ही साथ रोहतास जिला इंडियन डेमोक्रेसी पार्टी के अध्यक्ष के नाते स्वतंत्रता दिवस के अवसर पर सभी जिला वासियों को हार्दिक स्वागत एवं अभिनंदन करता हूं। धन्यवाद। ये घटना विक्रमगंज नगर के वार्ड नंबर 2 तेंदुनी गांव के है, जहां पे मस्जिद के बगल में एगो घर बा शमसुल हक के पूरा परिवार आज शुक्रवार के दिन मस्जिद में नमाज पढ़े गए रहे। और जब नमाज पढ़ के लोग घरे लौटल हो तो कोई खबर दिलस कि तहार दोनों बच्चा पानी के शौचालय वाला टंकी में डूब गई बान। दौड़ल लोग पहुंचल ह, तब तक देखला सा कि दोनों बच्चा वही में डूब गई बान। आनन फानन में लोग निकाल के अस्पताल में ले गए ह, लेकिन डॉक्टर मृत घोषित कर दिला हन। यह टंकी है, पानी के शौचालय के टंकी है, जो 5 से 7 साल पुराना बताओ जा रहा बा। और ये बताओ जा रहा बा कि एकरा में और पहले हादसा भई रहे, लेकिन जेकर वो इतना लापरवाह बा कि एकरा के ढकत भी नहीं खे, जौना चलते आए दिन एकर घटना हो रहा बा। और आज 2 लड़कन के मौत के ही कारण बन गई। तो ई शौचालय के जौन टंकी बा वो मोहल्ले के लोग के है। शमसुल हक बतैनी है कि वो परिवारे में कोई के बा। तो एक घटना के बाद परिवार पर का बीतता हुआ समझ सकता नहीं। घटना के बाद जब भोजपुरिया दस्तक के पीड़ित परिवार से बातचीत भइल ह, त का कुछ वहाँ के बतैनी और सुननी, और घटना स्थल पर मौजूद एक व्यक्ति के भी सुननी का कहतनी है के यह टंकी है। यही टंकी है, इसी में लड़का लोग डूब गया। गहराई कितना बा लगभग? 9 फीट 10 फीट टंकी तैयारी 11 फीट खनाला। तो ई कहिए सा सही बा जी। तो बड़ा खतरनाक बा, ढक के रखे के चाहत रहे। दोनों बच्चन के छोटा छोटा चप्पल सब उसी। पीड़ित परिवार के घरे हम चल रहा बनी। देखिए रास्ता में सभी लोग मातम में बा, सब लोग उदास बा। पहुँचला के बाद जा पूरा भीड़ लगा रहे, और समझ सकता नहीं कि शोकाकुल परिवार के सांत्वना देवे खातिर हित नाता रिश्तेदार आसपास के लोग भी भारी संख्या में पहुँचा रहे। और यह शमसुल हक जी के घर है, जौना घर में से आज बड़ा हादसा हो गई बा। और ये संबंध में शमसुल हक जी से हमरा बातचीत भइल, सुनी रुआ। लोटा में टंकी बा, अब कैसे गिरल सन, कैसे का भइल, मरला के बाद आदमी जनल हन के मर गए। ओकरा के टांग टूंग के ले अलन आदमी घरे, हॉस्पिटल ले गई नहीं जा। हॉस्पिटल वाला कह दिलस कि मर गई बहुत, ले आके जा अपन मिट्टी में जल करना वाला टंकी बना के 3-4 साल से छोड़ल बा। ओमे खाली और घटना भई रहे, जौना में लड़की बच गई रहे, एगो सांपो में मराई रहे। वही टंकिया में 2 बच्चा, एगो 3 साल के एगो 2 साल के, जाके गिर के मर गई हन। कौन के बनी? हम दादा बनी। ये घटना कौ बजे के है? करीब हम अंदाज करतन कि 1 बजे के लगभग भइल बा। 1 बजे का? हाँ। का नाम पड़ेगा? हमारे शमसुल हक नाम पड़ी। तेंदुनी नो आगे? पापा के नाम है उनका रोजी अफजल। तो उनकर 2 गो संतान रहन? 3 गो।